आज हम पलकेर वात मलकेम केते हुए जो मलक छी कलबुर्गी, कलबुर्गी कजो कांबार गोरमाटीरो कांबार मेन जागा छी। पहला बार सारी कांबार जगतेम दकाय जको जो MP बणान दकाय जको गोर समाज कतो कांबार कलबुर्गी छ। आज आपण कलबुर्गी नाम कांबार USA कुणा डॉक्टर दयानंद नायक असो नाम कमाय जको मारो भाई डॉक्टर जयदेव भ्या छ। तमे जय सेवालाल पहला भ्या। जय सेवालाल भ्या। तमे से जय सेवालाल भ्या। भ्या, तमे से जय सेवालाल। भ्या, सवार काई स्पेशल काई छ भ्या? स्पेशल काई बा कतो अत कर्नाटका माई वड मीसलातीर घणो मोटो बंजारा समाज पर अन्याय होतो। जो नागमोहन दास वर्दी, वो भी बरोबर छे, वो वर्दी सबमिट वेगी छे, वर्दी भी मॅटर लिने कोणती छे। बाजू सरकार, आज काँग्रेस आहे सरकार, वनूर वर्दी, स्पेशल वर्दी लागू करमे देस। वो माई बंजारा समाज घणो मोटो अन्याय होरो। हम बंजारा समाज वाळ जियो और जीने दो मानेवाळ छा। बचो अन बचाव करछा। अब हमार छिचापुन जो तांडे में स्टूडेंट है, उन्होंने C category के अप्लिकेशन, सर्टिफिकेट दे देचा, उन्होंने स्कूल में एडमिशन मळरी कोणती। भारी परेशान छ लोक। जेरवास लोकुन जागृत करन, अबे भी अतरा तप करते हुए भी काँग्रेस वाळ हम बरोबर किदे जा केरे। तो आपण लोकुन कळायच। पंच कमिटी मीटिंग समजणो सवार। 500-1000 लोक आलेच। बाबूसिंग महाराज आलोच, जो रामराव बापू पर बाबूसिंग महाराज जो जवाबदारी ले बोलो समाजेरो, ऊ भी आलोच। सवार सेन जकोण, मुन आपण को अन्याय वेगी छ, ये अन्यायती को बाहर निकळणो अन आंग काई करणो, ये से विचार सवार वाळ छ। अत से नायक जो MLA छ, जो एक्स MLA छ, समाजेर लीडर छ, समाजेर चिंता करेवाळ छ, समाजेर कळकळी काळजी करेवाळ छ, वो से आन कम से कम 5000 लोक सवार बणेवाळ छ। एक बार तालियां, तालियां मारो, एक बार तालियां। हात जोडन तार संदेश टीव्हीर। ऑल इंडिया बंजारा संदेश भ्या। ऑल इंडिया बंजारा संदेश टीव्हीर वडीती जो कलबुर्गा जिल्हा माई ई जो जो देखरे छो टीव्ही, ये मार वाते सांभळरे छो, तम तमार बाटी तम भाडले, तमार होतेती तम अतान बंजारा हॉस्टेल माई सवारे समावेश माई तम वाते सांभळणो अन तमार राय भी देणो, सरकारेन कु जगावणो, कु काम खड़ी करणो, काई करणो, ऊ से तम मालम करलेन, सारी देशेन मालम करन, आपण अन्याय न वोजो देखले छे, जेरवास तुमसे हात विनंती करा। टाइमिंग, टाइमिंग बोलो भ्या, टाइमिंग। टाइम के कोनी भ्या? सवार परभाती 10:30 ती हाँ भ्या। 4-5 तोणी कार्यक्रम रच। हाँ भ्या। ओर पछे सारी टीम, जकोण एका तांडे माई सांज जान भळच, ओर पछे सवार बीदरे माई मीटिंग वाच। तो सवार दितवार 28 तारीख जून परभाती 10:30 बंजारा हॉस्टेल गुलबर्गा माई वत तम से आवणो करके हमार से वडी जर बैठे छा, से वडीती हम लोग विनंती करा छा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हाँ, मुख्य वागी काय मार जो मार माताओ छ, मार भेने छ, काकी दादी छ, वो से काय मार आपण समाज जो चोटला, घुरी, टोपी घाल, टोपला घाल, टोपली घाल आणू करन प्रार्थना मांगू छु। का तो समाजेरो ई घणी इम्पॉर्टंट छ, आपण जाते बचाडे छ, से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद भ्या। जय सेवा, thank you भ्या।